आपरो कांई नाम है? जगदीश। अच्छा, जगदीश जी, कियो गांव है? हनुमान सागर भेड़। अच्छा, हनुमान सागर भेड़। तहसील ओसियां, जिला जोधपुर। अच्छा, कांई मामलो थारे? म्हारे पिताजी है गांधी हॉस्पिटल में भर्ती। ठीक है। तो म्हारो भाई मने कने नी जावण दे। क्यों नी जावण दे, कांई वजह है? वो पहला मैं अठूं ले जान हला सीरियस होया, श्री राम हॉस्पिटल में भर्ती कराया। उठे 4 दिन रिया भर्ती। उठे पैसा लागता। जण सब रिश्तेदारों ने हैंग दिन फोन करतो के अठूं पैसा लागे, छुट्टी दिराओ। ठीक है। क्यों रिश्तेदारों ने मने फोन करियो, मैं कहणो मानियो, दिराई छुट्टी। छुट्टी दिराई, मने कहे पैसा हूँ दे दे, छुट्टी बिल बनवा दो। ठीक है। बिल बनवा हैंग तैयार करवा न छुट्टी टेम हुई, वो लुक गयो। जण 60,000 रुपया गिणियो बिल। जण म्हारे कने उबा घड़ी पैसा नी, वो लुक गयो। आगे दिन बदे पर गांधी हॉस्पिटल में भर्ती करे कोन। दवाई हली बंद रही, हला सीरियस हो जी। जण मैं उन भाई सेणा उन कारण पैसा कारण बिल पैसा दे दिराई छुट्टी, ले जान गांधी में कराया भर्ती। गांधी में भर्ती कराया, 1-2 दिन तो मैं कने गयो, पर वो मना करे के हमें थू कने मती आ। कारण के थू कने नी आणो, के इलाज कराणो मैं ही रहो कने, थू कने नी आणो। तो मैं फिटो होने एक दो बार गयो मो, जण वो मेडिकल स्टाफ ने कह दियो के ओ सर मो नी आणो। ठीक है। वो स्टाफ वाले मने कहे भाई थू मो मती आ। जण मैं मार मो गयो कोन। तो ही पछे मैं 1-2 दिन भले फिटो होन गयो, तो वो मार मो पड़े धक्का धूम करे, तो मैं मो गयो नी। एन पछ वो पिताजी गांधी हॉस्पिटल ले जान होणिया जग होणिया बे हागे ही कपड़ा है चेंज करे नी। एक दिन वे दोनों ही भाई अठे हुता कोन, जण मैं छोने गयो मो कपड़ा चेंज करिया। एन बुशर्ट लान पहरायो, रेजर ले जान दाढ़ी करी और कपड़ा चेंज करिया, लार देखिया बे फुरे कोन, मोरो में इतनी मोटी टाकी पड़ गई। एन 6-7 दिनों पिताजी लेटरिन गया, तो बे कपड़ा बण गंदे खाले में फेंक दिया। बे मैं मारा धो तो फेंकणा नी आ। एन पछ पिताजी मारे रड़िया, जको रात रे दोनों भाई हो जिए, जणो एक नाक में नली बा काढ़ दी, एन हल्ला तड़पा तोड़िया न कहीं टाओ कहीं पायो, जको वो फेफड़ो माथे भरीज गयो पाछो। जण पाछा सीरियस हो गया, हम आईसीयू में भर्ती है, नी तो एक बार रड़ी उड़ा। अच्छा, थारे पिताजी रो कांई नाम है? मंगलाराम। अच्छा, मंगलाराम जी, कांई जाति है थारी? जाट हाँ, खोत। अच्छा, जाट हो, खोत। हाँ। तो हरूआत हरू कहानी बताओ कि आज हूँ कितना टाइम पहली ए बीमार होया था और कीकर कांई मामले री बात है? आज हूँ 4 महीना पहली बीमार होया। जणा म्हारे पिताजी कनो जमी में तीनों भाइयों ने पिताजी पहला दे दी। अच्छा, नवे करा दी? म्हारे नवे करा दी। थारे एकलो नवे करे, के तीनों भाइयों री करा दी? तीनों भाइयों री करा दी। अच्छा, तीनों भाइयों री करा दी। कितने कितने बीघा जमी है? हाँ, बीघा ही तो याद कोन, 25-25, 30-30 बीघा है। ठीक है। जण बे दूसरे भाई बहन हाणी कदी गाबो ही करे को। हाँ। जण बे के छोरी ले ले जमी, जण डरतो पहला ही नवे करा ली। आप नवे करा। आप नवे, म्हारी मार नवे हो गई। ठीक है। जण पिताजी नवे कितनी जमी है? हाँ, पिताजी नवे है 25 बीघा। अच्छा, पिताजी नवे है 25 बीघा और 25-25 बीघा है थारे, लमसम 25-25 बीघा थारे तीनों भाई। तीनों भाई नवे। अच्छा, तो अब कांई है कि थे थारी बिने बीमार हुई, तो हम कांई करियो, कांई है आगे? आगे यूं है कि पिताजी बीमार होया, दूधड़ो खर्चो है, हूँ ही उठाऊं। ठीक है। मार भेळा ही रहे, आज मार जन्म पछे। थारे जन्म पछे भी थारे भेळा ही रहे? मार भेळा ही रहे। ठीक है। जण मार पिताजी कहे कि दूधड़ो खर्चो है, थू उठावे, जण दवाई बो दिरा दे, हूँ बठूं लियाऊं। थार कने इत्ता रुपया है को। हाँ। वो कठे रहे? वो जोधपुर रे, सारण नगर के लार रावत फाटक कन उन मकान है। अच्छा, कांई नाम है बारे भाई रो? मोंगीलाल है एक रो, हाँ। एक रो है नारायण। ठीक है। जण मोंगीलाल उठे जोधपुर मेलिया मैं दवाई ले जावण ने। हाँ। जण मोंगीलाल हॉस्पिटल चेक करान दवाई लायो कोन, जांचो कराई कोन। हाँ। दवाई लायो जोधपुर आगे एक बांवरला गांव है। ठीक है। उठे कोई डॉक्टर बेवे देसी अंग्रेज दवाई भेळी दे। ठीक है। उठे 2 महीना दवाई लायो। एन कने गांव आता कने उठे ही रहता, 2 महीना काट दिया। पछ मूंगफली गांव लाटा लो बी टेम हा घरे। जण हला सीरियस होया न हूँ गयो जोधपुर ले। मैं काले श्री राम हॉस्पिटल में जांचो करान ला दवाई। अठूं हालिया ना तो मां ने हेंगो कहो, पिताजी कहो, आप उठूं लिया दवाई। उठे हालन मैं बात करी, मैं श्री राम में ला दवाई। जण मार भुरजाई करिया गोंग रा कि इतना 2 दिन महीना दवाई मैं दिराई, न हम थे श्री राम में ला, दवाई लगती मैं दिरा। क्यों हूँ गाँव आ गयो, भले ही लाया उठे बांवरले गाँव। क्यों यूं करते करते 2 महीना भले निकल गया। हो गया 4 महीना। 4 महीना हो गया। बस हल्ला दबिया, हल्ला दबिया, मैं गयो अठूं लेन जोधपुर, श्री राम हॉस्पिटल लायो दवाई। क्यों डॉक्टर साहब कहे भर्ती कराओ। ठीक है। क्यों मैं कहे साहब हूँ एकदम हमें आयो हूँ जो मेरे हाथ रहने की व्यवस्था है कोनी। मैं गाँव जान पाछो आ जाऊँ, 5 दिन थे दवाई दे दो। 5 दिन दी दवाई। क्यों घरे आया मैं एक दूसरे दिन शाम रो गाँव जान बे हुयो लगवाई। तीजोड़ दिन हला सीरियस हो गया। क्यों मैं गाड़ी लेन गयो जोधपुर, बेचे थे हा। श्री राम कराया भर्ती, भर्ती कराया उन टेम उन फोन करिया, मको थे आओ मार कन पया कोन। गयो, बो कह्यो, मैं आऊं थे आवरा। मैं हॉस्पिटल में पुगो, फोन कर दियो बंद। अच्छा, वो फोन स्विच ऑफ कर दियो? स्विच ऑफ कर दी। ठीक है। जन हम पया नी, उठे पहला पया जमा करे, भर्ती करे नी। क्यों तिलोकाराम म्हारे काका बड़ो भाई है। मैं उन फोन करियो, मुको पया दो। ते ना बे उठे लोडियो रे। वो कह्यो, हूँ तो अठे हूँ, ऊबा घड़ी थाने पया दूँ, कठों कठों थारी व्यवस्था कराऊँ। जन एक भीकम पाल जी देवड़ा है, पुलिस नौकर है, एसपी साहब गाड़ी चलावे। बो कनों मन रुपया दिराया। क्यों मैं कराया भर्ती। जन 4 दिन मैं उठे रिया भर्ती। जन बण बो फोन करन तिलोकाराम जी ने, बालू जी ने, भीकम पाल जी, बालू जी दो नाम है। मना कर दी के थे इन रुपया क्यों दिया उधार? हाँ, मैं कोई रिश्तेदारों को रुपया उधार लाऊं तो वो परेशान करे, लावण दे नी। ठीक है। पर उठों बण हैंग रिश्तेदारों फोन कर करान दिरा दी छुट्टी। ले गया मैं गोंदी में। गोंदी। गोंदी में ले गया, उठे 1 दिन या 2 दिन मैं कने रहतो। पर मने उठों काढ़ दियो। जन मन कन जावण दे नी। 4 दिन मैं बाहर भटकतो फिरियो। पछे उन दो म्हार भाई, दो भतीजा, एक रो नौ भतीजे रो प्रेम है, एक रो है उमाराम। ठीक है। एक उन म्हार भाई मोंगीलाल रो हाळो है धर्माराम, अठौड़ो हारण है। एक उन मोंगीलाल रो पौणो है रूपाराम सन ऑफ हिमताराम, मोतोड़े गोरचियो है। हाँ। ए हैंग भेळा आयो संगली है। हाँ। जन के थन ठोकों, मार दे, मैं हॉस्पिटल बाहर ही फिरो, तू बाहर आ, थन ठोकों। हाँ। जन हूँ डरतो बाहर आयो को, 4 दिन मोय फिरियो। पर म्हारे एक बहनोई बुलायो, मैं आम लेऊँ काले। उनने बुला, उननो सहारो लेन लुकतो लुकतो आयो घरे। तो थारे बहनोई रो काई नाम है? आम ले बुलायो मोरो, हाँ। भैराराम सन ऑफ बालाराम सारण। अच्छा, तो थारी बहनों ने, थारी बहनों कितनी? बहनों तीन है। अच्छा, बहनों ने थे आ बात बताई कि म्हारा भाई है जो कि पापा हूँ मिलण को दे? सबों ने बताई, एक बुआ रो बेट भाई है, हवड़ो हारण धनाराम नाम है। उन काले मैं बुलायो। की जगह बुलायो? उठे हॉस्पिटल। हॉस्पिटल। हाँ, वो भाइयों कन वो आयो, बण हमजायो उनके थे, इन मो क्यों नहीं आवण दो? जन वो कई बात कही, मन ठा नी, पाछो मैं धनाराम फोन करियो, मग थे हमजाया, के वो तो मो पड़े म्हारे, के मैं कई हमजाऊं। जन बोई घंटो भर रुक्यो, बोई पाछो आ गयो। ठीक है। पर म्हारे पिताजी ने आईसीयू में भर्ती करिया काले। मैं मो नी जातो तो हॉस्पिटल फिरतो देखतो। जन वो बहनोई आयो, मन कह्यो, ओमलाल के मैं मिलण आऊं। जन उठे मिलण गया, पिताजी आईसीयू में हुता और बे भाई कठे नेड़े हा कोन, कठे गियोड़ा। घंटो भर रुकिया, बे भाई मिलिया नी। पर मैं आ गया घरे। हमें थारी बुआ ने, बहनों ने, सगलों ने ध्यान है कि थों आवे, थारो भाई है जके पिताजी मिलण को। हाँ, सब पूरे परिवार ने ध्यान है। आड़ोस पड़ोस काको बाबो ने थे आ बात बताई? काको बाबो ने खास खास है म्हारे जकों ने मैं बता दूं। काको बाबो यूं कही के हम थन कन नी जावण दे, थू थारे घर आ, भटकतो क्यों फिरे? अच्छा। आ बात। हमें थे काई चाहो? हूँ आ चाहूँ के मन कन जावण दियो कोनी। म्हारे पिताजी रे की हो गयो, तो जिम्मेदार वो म्हारे सबों मोटुड़ भाई है मांगीलाल। हाँ। मांगीलाल दो उन्ना छोरा, हाँ। एक उन्नो हाळो धर्माराम, एक उन्नो पाणो है रूपाराम। ए पांच आदमी हर तरीके मन परेशान करे आज 4-5 सालों। अच्छा, कई तरीके हूँ, कोई भले उदाहरण है कि इन इन तरीके हूँ? हाँ, भले म्हारे कोई जमीन रो मामलो होयो, जन बो रूपाराम पाणो है, बण स्टे लगाई, और हर तरीके मन परेशान करे, फसल बावो तो ही फोन करे, म्हारो खेत क्यों बायो, खेत तो पिताजी नो है, हाँ। तो ही वो फोन करतो रहे। और एक ट्यूबवेल म्हारी, म्हारी ट्यूबवेल रे फोटो खोंच झूठी केसीसी बनाई। हर तरीके में परेशान करे, उन्नी जमी कोई सींची थी नी, तो म्हारी ट्यूबवेल रे छाने फोटो खोंच केसीसी बना। हमें थे काई चाहो कि भाई, ए जो वीडियो देगी, ग्रामीण भी देगी, थारा रिश्तेदार भी देगी, पुलिस प्रशासन भी देगी, और कोने थे काई कहना चाहो, थारी काई मांग है? म्हारी मांग आ है कि म्हारे पिताजी हम भगवान करी जो होय। हाँ। पण मैं म्हारे कने तो रहतो। हाँ। मैं म्हारे हैंग भाई कने तो रहता। मांग आ है कि मन कन क्यों नी रहण दियो। अगर मैं उन दिन कन होतो तो रात में नली शायद नी काढ़ण देतो। 1 एकर ठीक है, हला सीरियस नी होता। नली काढ़ी है, उन बाद में डॉक्टरों बिन पूछी बो कोई चीज पाई है, जणो बा फेफड़ों माथे पाछो पानी भरीज गयो। डॉक्टरों मना करोड़ी के मुंडे में कोई चीज नी पानी। म्हारे कन वीडियो पड़ियो, पिताजी एकदम रड़िया, मैं दाढ़ी आड़ी बनाई है, दूसरे दिन हला सीरियस हो गया। पिताजी काई बीमारी हुई? बीमारी पहला तो 4 महीना बण काढ़ दिया, जांचो कराई कोन। हाँ। हमें उड़ी है टीबी, जो बा टीबी चढ़ गई दिमाग में। अच्छा। हली लंबी री, दिमाग में चढ़न पूरे शरीर में इन्फेक्शन हो गयो। अच्छा। हाँ। डॉक्टरों से खुद बात करी? डॉक्टर, मोटा डॉक्टरों मैं बात करी नी। हाँ। छोटो स्टाफ है, वो बात करी के टीबी उड़ी है, हाँ। पूरे शरीर में फैल गई के। अच्छा। हाँ। थार मम्मी बीजो थे आ वीडियो बनवाड़ो, ओ ध्यान है? सबन ध्यान है, सबन मैं कहन हलो परेशान होयो जणो मैं आयो। अच्छा, मीडिया सहारो लियो? हाँ, मीडिया सहारो लियो। अच्छा। भाई, मैं ही बैठो हूँ, मन कन क्यों नी जाण दे? अच्छा, तो बे भाई थोरे काई चावे, थोरे साहब हूँ बे क्यों नी मिलण दे, थोरे आखिरी थोने मन में काई लागे? वो भाई और ये मन में मैं वो मोंगीलाल है उनने के पिताजी जाता रहे, तो जमीन है जब पूरी हूँ हड़प लूँ। और इण मार दे, पूरो मुद्दो मेट दे, जमीन पूरी म्हारे और म्हारो छोरो रे जी बेटा ऐश मौज करो। म्हारे पिताजी रे कीं होग्यो तो मैं जिम्मेदार बो मोंगीलाल है। अच्छा, थोरे कहणे रो मतलब थे यूं चाह रिया हो कि थोरी बा जमी है। हाँ। जकी बे अगर पिताजी जाता रही तो पिताजी गयो रे बाद में 25 बीघा बा है, 25 बीघा थोरे नों है। हाँ। 50 बीघा जमी है जकी बो दोई भाइयों री रह जाए नों है, और थोने भी आप रा थे कह रिया हो कि बो मर्डर कर सके। हाँ, थोरा। मर्डर कर सके, पूरी संभावना है। अच्छा। जमीन पूरी हड़पणी चावे। जमीन की वजह के कारण बण इलाज नी करे, दबाया है। और हमें ही बे यूं ही चावे कि भाई ज्यों त्यों करनी के ओ खने नी आई, सेवा नी होई, और सेवा नी होई जण बाबो आप ही जातो रहे, जाई जणो पूरो रो पूरो में जमीन हड़प ले। जमीन हड़प ले। जण मन कन नी आवण दे, ओ कन आए 30 वर्षों इण कन रहता, हाँ। ओ सेवा करी, और ओ कन नी रहे, ने दवाई गोली टेम माथे दो कोनी, आप ही सेवा हुवे कोनी, जण जाता रहे। अच्छा। इयो मन में। और जो भी भाई वीडियो देख रिया हो, यो नाम जगदीश जी है, और ए जगदीश जी चाह रिया है कि ए भी आपरे पापा रे खने जके वे हॉस्पिटल में आपरी उपचार दीन है, उण टाइम ए भी खने रहवे, और अगर कोई यो रे हाथे पिताजी रे अनहोनी भी हुई तो वीरे जिम्मेवार भी वे थोरे भाई रहवणे थे कह रिया हो। हाँ, मोंगीलाल, मेन मोंगीलाल है जिम्मेदार। अच्छा। मोटो वो छोटो है जको उण ही कहे लागे, भोळो है। हाँ। मेन वो मोंगीलाल है। अच्छा, सहायता करे। थोरा काई मोबाइल नंबर काई? 9636264247। अच्छा, ए थोरो मोबाइल नंबर। ए हमारा मोबाइल नंबर है। यो कोई भी यो रिश्तेदार वगैरह वो वीडियो देख रिया हो तो यो जगदीश जी हूँ संपर्क करो और हर संभव हो सके, जिन संभव आप मदद कर सको, बिणु आप योरी मदद करो और योरी सहायता करो। आप अपनी दुकान, hotel, restaurant, medical, school, college व मोबाइल दुकान व अन्य किसी भी प्रकार का विज्ञापन हमारे सोशल मीडिया अकाउंट पे करवाना चाहते हो तो संपर्क करें।